हूँ? एक बात मोड़ो। का बात करे? हाँ। एक गाली थने बात हंभळाऊं मोड़ी नी हो। ले तो होबळ। अरे। एक बेर हती। बेर हती जको काली अतरी कोमसोर हती, अतरी कोमसोर हती के कोम गतु ही नी करती, अरे। अतको ही नी करती। जको बन्ने हाऊ बन्ने हेंग दिन भूंडी बोलती आखो दिन। हाँ। भूंडी बोलती बन्नी हाऊ जको कहती कि भाई मारे तो हुआली केड़ी पोने पड़ी, न कोई कोम करे न कोई बीजू। हाँ। दन बेपार आवे जतरे तो के हुती रे। हाँ। हाँ, न हेंग घर रो काम है जको मूं करूं। हाँ। गायों जको के मूं दोवूं, हाऊ मूं जको मूं दोवूं। हाँ। साय मूं उकाळे न दूं। हाँ। हाऊ बापड़ी यों लड़े। हाँ। लड़े जको वणे बुआलड़ी ने आवे री। हाँ। वणे बेर ने आवे री के भाई मारे हाऊ एड़ी क्यों? हाँ। हेंग और तो हाऊ हकरी, ने मारे हाऊ एड़ी क्यों? मने मारे हाऊ कदी प्रेम करती कोनी के कोई भूंडी ज बोले। हवार ती उठन भगवान री टाइम में कोई मने भूंडी बोले हाऊ। हाँ। हमें यों करतो करतो वणे वीरनी रे मन में हमें क्रोध आवा ढूको। हमें रोज वे न रोज बयार वा बात। हमें वा वालडी पाणी भरवा जाए तो वटे पणियारी भूंडियों करे कि भाई थारे हाऊ मोरे घरे आई थी, मोरे घरे आई थी जको थारी काऊ भूंडियों कीधी है। ओ हो हो, पछे रो रे परी बातों। इयो हो। वणे कियो रे, अण हाऊ रो तो पापो काटनो पड़े। डिगरी हाऊ मोने ही कोनी। हाँ। हमें कीकर करो? हमें इयो करतो करतो होचतो होचतो न बे तीन दाड़ा बुआ। बे तीन दाड़ा बुआ न पीर जाऊं। देखो मारे बाबा वणे मन में होची भाई मूं पीर जाऊं। पीर जाऊं जको मारे के बाबा ने बात करो जको अणो इलाज कोई बतावे तो करे, थाले पड़े तो पड़े। हाँ। हमें वा बेर जको गी सीधी पीर। पीर गी ने वणे बाप ने जाइन कियो। बाबा ने जाइन कियो के बाबा हो, मारे हाबरिया हेंग तो रड़ी, मारे हाऊ हकरी कोनी। हाँ। तो के थारे हाऊ हकरी कोनी? के हो। एक आली बेटा, थारे हाऊ थने काऊ के? अरे के मारी हाऊ तो मने हवार ती उठन भूंडी बोले, अतरी भूंडी बोले के मूं वेराम परी पड़ो एड़ी। इयो हो। तो के थारे में काऊ करनो? हाँ। तो के मारे तो मारी हाऊ ने मारणी। अरे। बाप की थारी हाऊ ने कीकर मारी? हाँ। हो के मारी हाऊ ने तो मारणी बस। हाँ। बाप कियो बेटा देख वा थारी माँ बराबर है। थारी हाऊ है वा। वणने बेटा थू नी मारणी। हो के मूं तो मारी हाऊ ने मारू। थे कोई इलाज वे तो बतावो। हाँ। मारी हाऊ तो मने तेल पाड़ी ऊपरो। हवार ती उठन मारे भूंडी बोले। अठीन अठीन घरों में जाइन मारी भूंडियों करे। हाँ। तो मारे हाऊ हकरी है कोनी। हाँ। इयो हो। तो के भाई ठीक है। हाँ। मन तो के जहर री पुड़की दियो। हाँ। के मन तो जहर वे तो लावेन दोरो कटाती जको मूं के दीकरी बाटी में नोकिन खबड़ू जको हाऊ परी मारे। हाँ। वणा बाबा ने कियो। हाँ। वणे बाबे कियो के बेटा रे, एकदम तो जहर देन मारणी नी थारी हाऊ ने। एकदम जहर देन मारी जरा हवारे थोणा ने बीजा आवी। हाँ। सफाखाने लेगी हाऊ ने। हाँ। चेक करी, में ती जहर निकली। तो के बेटा थने फंसा, थू फंसी। हाँ। तो के हमें कीकर करो? तो के यो करो, मूं आज बाजार जाइन आऊं, कोई इलाज वे तो लेन आऊं। तो के ठीक है। हमें बाबू गया बाजार। बाजार गया जको हमें लेन आया एक पुड़की जहर री। हाँ। पुड़की लेन आया, पुड़की लावेन हमें बेटी ने दीदी। ले बेटा, आ है जहर री पुड़की। आओ बाबा, थे तो कहता था कि जहर देन मारणी कोनी। तो जहर तो देणो, पण एकदम नी देणो, कि तो थोड़ो थोड़ो देणो। एक महीना में थारी हाऊ परी मरे। एक महीना में? कहो, एक महीना में। काऊ बात करो? के हाँ। तो के थोड़ो थोड़ो कीकर देणो? के थोड़ो थोड़ो इयो देणो। हमें वा थोड़ो थोड़ो देवा रो कियो जको हमें बेटी तो हमें वीर हुई। रवाने हुई, हमें जातो इनके थोड़ो थोड़ो देन हाऊ ने परी मारू। बाबे की बेटा दौड़ मती, तो ऊभी रे, पहले मारी बात होंबल। हाँ। अने थोड़ो थोड़ो इयो दीजी थारी हाऊ ने जहर। हवार ती थू उठजी बेगी। बेगी को। बेगी उठे परी। आन है घर रो काढ़जे थू कसरो। कसरो काढ़े न पसे जको दोवजे, थारे गा दोवा दे तो इन भैं दोवा दे जको वा दोवजी। दोवे न थू जको सा उकाळजी। सा उकाळी, आ जहर री पुड़की है जको अण में ती सपटी भरे न थू थारे सा में परी नोखजी। पसे है जको हवार ती बेगी हऊजी नी उठे वण ती पहला वा सा री वाटकी लेकिन थारी हऊ ने दीजी। थारी हऊ ने दीजी जको काव केंद्रे असर करी जहर। इयो को। पसे पासी बेटी रवाने भुई। बाप की बेटा दौड़ मती। एक बात भरे, भरे होंबल। के काऊ बात? तो के इयो है, होंज वे के, होंज। हाँ। होंज वे जो 4 बजिया वाली सा उकाळजी। 4 बजिया वाली सा उकाळे परी आ पुड़की पासी नोखजे में थोड़ी सपटी भरी। पसे है जको दन हाथ में जरा हऊ रे दाबजे बे पग। हऊजी रा पग दाबजे। हऊ नी मांगे वणती पहला बाटी घालन दीजे। जको हबले हबले थारी हऊ नी मरे तो थू मने केजे। हाँ। तो के ठीक है। हमें वा बेटी वठा ती हुई रवोने आई सीधी हावरे। हावरे आई, हमें मन में राजी के हमें हऊ ने मीना भरिया रे मैं हऊ रो पापो परो काटूं। हाँ। हमें हवार ती उठी बेगी। बेगी उठी जको काढ़ियो है आंगणा रो झाड़ू। अरे। झाड़ू काढ़ देन गा धोवे नी। गा धोवे ने आवता ही हैंग बर्तन धोया। बर्तन धोवता ही सा उकाली। हाँ। सा उकालता ही सपटी भरेन वो ठोकियो में जेर। जेर ठोकता ही हऊ नी उठी वणती पहला दे हूतो रे माथे सा। हऊजी ऊबा ऊबा सा पियो परी। हऊ कियो रे आ मारी बींदणी। आई, आ मारी बुआलड़ी। हाँ। के तो को उठती ती दन बेपार सड़े जड़ी। आज कई दिन हुरी जूंगो है, अतरी बेगी सा उकाले लेन आई मारे हारू। हमें हऊ है जको वा सा पीदी। हाँ। पीदी न हऊ ने झारो घालियो। हाँ। झारो घालियो न पसे हऊ ने है जको सेवा कीधी हकरी। हाँ। होज वाली वे सा री टेम हुई 4 बजियो, वाली सा उकाले ने दीदी। हाँ। सा उकाले ने दीदी न होज रा रोज पग दाबे। हाँ। हमें यूं करता करता 15 दिन हुआ। हाँ। हमें हऊजी री सेवा हाले तो हूँ देखे तो अणी भोंतरी। हाँ। हमें बुआलड़ी रोज सेवा करे हऊ री। हाँ। हऊ री सेवा करे जको हऊ रो में दिल है जको एकदम बू रे माथे बळियो। हाँ। बू रे माथे एड़ो बळियो कि बू हुई परी वण हऊ रे लाडकी। घणो काम करे जो तो लाडकी भी। हमें यूं करतो करतो हऊ के तो रोज भूंडी बोलती। हमें हवले हवले हऊ है जको बसियो ने बेटो केणी मोड़ी बींदणी ने। बींदणी की, ओहो, मारी हऊ तो मने बेटो के, मारी हऊ तो मने बसियो के। हमें यूं करता करता 15 दिन हुआ। 15 दिन हुआ, हमें हऊजी रे तिजोरी री साबी। हमें हऊजी बस खूंट में ती काढ़ता ही दीदी बींदणी ने हाथ में। लियो बेटा, आ थारे साबी घर री। दे, मु तो हमें जीवी अतरी जीवा वाली हूँ कोनी। हमें वो घर बार तो बेटा थोनी से लावणो है। आए घर बार री धणियोणिया तो थे हो। आ साबी थोरे पाड़े राखो, बींदणी ने कियो। हाँ। बींदणी कियो, ओ हो हो हो। मु हऊ ने तो भूंडी हिजमती थी। हऊ तो मारी अतरी हकरी, मने तो ठा ई कोनी। हमें यूं करता करता 15 दिन बीतवा ढूका न हमें लारे रिया 15 दिन। हमें बुआलड़ी मन में होसियो रे, मारी हऊ अतरी हकरी है। 15 दिन पुट तो मारी हऊ परी मरी। हाँ, मैं अतरो जेर पाइयो जको मारी हऊ तो हमें जीवे कोनी। हमें यूं विचार करती करती गी परी पाणी भरवा। अरे। पाणी भरवा गी न पणियारी वटे कियो। पणियारी कियो रे भाई, वणे बैर ने, कि आज तो थारी हऊ मारे घरे आई थी, थारा कऊं वकोण करती थी कि थू वात ही छोड़, कि मारी हऊ ने मारा वकोण के, हाँ। हैंग गांव में फरे फरे ने कहे कि मारे बुआलड़ी जेड़ी तो कोई बुआलड़ी है ही कोनी। हाँ। हैंग बैरां ने के भाई थारे बुआलड़ी है, बीजे मारे बुआलड़ी रे ओळखू करे। वणे कियो रे मारी हऊ अतरी हकरी ने मु है जको मारी हऊ ने मारवा जाऊं, हैं? मारी हऊ ने मैं मारवा री कोशिश कीधी। हमें यूं करने वा मन में घणी दुखी हुई बैर। हमें दुखी हुई, हमें 4-5 दिन रिया लारे। हाँ। हमें 4-5 दिन रिया, हमें 4-5 दिन पुटी हऊ तो परी मरी, हमें कीकर करो? हमें टाट गी पाछी पीर। पीर गी हमें बाबा रे पाड़े। हमें बाबा ने जाइन की बाबा मारी हऊ ने वसावो। के कियो बेटा? के कियो का मारी हऊ तो हकरी। आज तो वण दन तो आई जरो कहती मारी हऊ हकरी कोनी। आज थारी हऊ हकरी कीकर? ना के मारी हऊ तो हकरी है। मने घणो लाड राखे मारी हऊ तो। जको मारी हऊ ने कोई करे ने वसावो। तो के बेटा, हमें थे तो जेर पायो वो घणो हारो। हमें लारे रिया खाली 5 दाड़ा। हमें थारी हऊ वसे है न कोई करे। हाँ, हाँ, के मारी हऊ ने कोई करे न जीवाड़ो। मारी हऊ रे बदले मारी जिंदगी लियो री, बीजो मारी हऊ ने जीवाड़ो। इयो हाँ। के बेटा, थारी हऊ है के भूंडी नी। तो हऊ ने हकरी बणावणी बू रे हाथ में, तो भूंडी बणावणी बू रे हाथ में। तो हऊ ने माँ बणावणी भी बू रे हाथ में, हऊ बणावणी भी बू रे हाथ में। हाँ। बींदणी है के वा घणो काम करी के, जरो हऊ वणे माथे घणो मन राखी। ने बींदणी काम नी करे, जरो हऊ रो मन नी हाले बींदणी माथे। जको बाप कियो बेटी ने कि थारी हऊ ने थे घणी हारी सेवा कीधी के, जरो थारी हऊ थारे माथे वळी है। आ थारी हऊ ने मारणी तारणी थारे हाथ में, ठीक है? ने मैं वा जहर री पड़ीकी दीधी थी के, वा बेटा जहर री पड़ीकी नी थी, तो वो तो सारो मसालो। जको वो है सारे मसाला रो, का के जी काम है। हाँ, जको सारो मसालो वो पीदो सा भेळो, सा ऊंगती हकरी, थाने काम करता देखती जरो थारी हऊ रो जीव थारे माथे आयु। थारी हऊ मरे न कोई करे, हमें तू घरे जा, थारी हऊ री सेवा कर, जको थारी हऊ थने बुढ़ापा में घणो आशीष दी, थने भगवान रे घरे ठोड़ मळी। तो आ बात तो हासी। हमें वेलडी आई पाछी घरे, घरे आई न भाई हऊ वो खादो पीधो न ठाट कीधो। तो धन्यवाद सा, आ बात अच्छी लागी वे लाइक कमेंट शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और आप भी आपरी हऊओं री खूब सेवा करजो और हऊओं रे पाड़ा ती ढेर सारो प्रेम और खुशियों लीजो। धन्यवाद सा।